लागे पटन के घटा बड़ा हो सुहावन लागे पटन के घटा छठी माई के हो खेला पूजना हो कि छठी माई के हो खेला पूजना हो रहिया निहारे बरती उगी न गोसैया रहिया निहारे बरती उगी न गोसैया कि भइले राघिया के बेरिया हो कि भइले अरगिया के बेरिया हो जोरे जोरे नारियल लेके खार बहती बैया जोरे जोरे नारियल लेके खार बारती भैया कि हाथ चोरी कर ले राजिया हो कि कर जोरी कर ले रजिया हो दरसन दीही दे बहराती कह गोसैया दर्शन दीही देव आदित्य गोसैया भइले राघिया के बेरिया हो कि भइले राघिया के बेरिया हो जोरे जोरे नारियल लेके खार बाती भैया नई की बहुरिया कैलस छठी के बाराती कि करी जोरी कर ले रजिया हो जल्दी दर्शन दीही न गोसैया हो 3 दिन के भूखल वानी हो कि न सहैया 3 दिन से भूखल बानी उगी न गोसैया कि भइले अरघा के बेरिया हो कि भइले राघिया के बेरिया हो अरुण करान भूखल बारे परबिया पाँचू हुकुम भूखल बाबे पर दिया कि कैले बारे छठी के बरतिया हो